महादेवाय नमः सहस्रदेवं विश्वाक्षं विश्वमुद्भवं विश्वदेवम् अक्षरं परमं पदं विश्वदावरमानित्यं विश्वं नारायणं हरिं विश्वमेवेदं पदिं विश्वाश्वतगुं शाश्वतगुं शिवमच्युतं नारायण महायज्ञेयनं विश्वात्मनं नारायणं नारायण परमज्योतिरात्मा नारायण परः नारायण परब्रह्मतत्त्वं नारायण परः नारायण परोध्याताध्यानं नारायण परः यच्च किञ्चित् जगद्दृश्यते शोभाप्ति वा अनस्तविनं कविनं समुद्भेषं विश्वमुद्भवं वद्मकोशप्रतीकाशहृदयजाप्यदोमुखम् अधोनिष्ठानि वरिष्ठतिं ज्वालमालाकुलं भाति विश्वस्सायत महतं सब्रह्म सशिव सहरि परमोक्षर परमस्वराट् राधाधिराजाय वसय्य साहिने नमो वयं वैश्वराय कूर्महे सवे कामान् कामकामाय मह्यो कामेश्वरो वैश्रवणो ददातु कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः ओम तद्ब्रह्मः ओम तद्वायुः ओम तदात्मः ओम तत्सत्सं ओम तत्सर्वं ओम तत्प्रणो नमः अंतर्शतिभूतेषु त्वं यज्ञस्त्वं विष्णुस्त्वं वषट्कारस्त्वं इन्द्रत्वं रुद्रत्वं ब्रह्मत्वं प्रजापतिः त्वान्तवर्ज्योतिरसोऽमृतं ब्रह्मभूर्भुवस्वरो यो वां पुष्पन् वेदा पुष्पवान् प्रजावान् वशवान् भवति चन्द्रमा वा पुष्पन् पुष्पवान् प्रजावान् वशवान् भवति एयं वेदा यो वामायतनं वेदा आयतनमां भवति अग्निर्वा आपामायतनो आयतनमां भवति यो अग्निरायतनं वेदा आयतनमां भवति आभो वै अग्निरायतनो आयतनमां भवति वायुर्वा आपामायतनो आयतनमां भवति यो वायोरायतनं वेदा आयतनमां भवति आभो वै वायोरायतनो आयतनमां भवति एयं वेदा यो वामायतनं वेदा आयतनमां भवति असो वै रवन्नायतनो आयतनमां भवति यो मुष्यपद आयतनं वेदा आयतनमां भवति आभो वै मुष्यपद आयतनो आयतनमां भवति एयं वेदा यो वामायतनं वेदा आयतनमां भवति चन्द्रमा वा आपामायतनो आयतनमां भवति यश्चन्द्रमसायतनं वेदा आयतनमां भवति आभो वै चन्द्रमसायतनो आयतनमां भवति एयं वेदा यो वामायतनं वेदा आयतनमां भवति नक्षत्राणि वा आपामायतनो आयतनमां भवति यो नक्षत्राणि वा आपामायतनं वेदा आयतनमां भवति आभो वै नक्षत्राणि वा आपामायतनो आयतनमां भवति एयं वेदा यो वामायतनं वेदा आयतनमां भवति पर्जन्यो वा आपामायतनो आयतनमां भवति वर्चस्सायतनं वेदा आयतनमां भवति आभो वै वर्चस्सायतनो आयतनमां भवति एयं वेदा यो वामायतनं वेदा आयतनमां भवति संवत्सरो वा आपामायतनो आयतनमां भवति यः संवत्सरस्सायतनं वेदा आयतनमां भवति आभो वै संवत्सरस्सायतनो आयतनमां भवति एयं वेदा यो पुष्यणां वेदां प्रतिपतिष्ठति ओम वृषस्य विद्महे सहस्राक्षस महादेवस्य धीमहि तन्नो रुद्रा प्रचोदयात् तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो नन्दी प्रचोदयात् तत्पुरुषाय विद्महे चक्रतुण्डाय धीमहि तन्नो नन्दी प्रचोदयात् तत्पुरुषाय विद्महे सुवर्णवक्षाय धीमहि तन्नो गरुड प्रचोदयात् तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो षण्मुखा प्रचोदयात् नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् वज्रणकाय विद्महे तीक्ष्णधनुष्ट्राय धीमहि तन्नो नारसिंहा प्रचोदयात् भास्कराय विद्महे महोद्यतिकराय धीमहि तन्नो आदित्य प्रचोदयात् वैवस्वराय विद्महे ज्वाललीलाय धीमहि तन्नो अग्नि प्रचोदयात् कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात् महादेवी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् वीणापाणी च विद्महे ब्रह्मपत्नी च धीमहि तन्नो वाणी प्रचोदयात् हरात्मजाय विद्महे हरिपुत्राय धीमहि तन्नो शास्ता प्रचोदयात् सहस्रपरदेवी शतमूलां शतास्त्रं सर्वहरतु पापं दुर्वादुस्वप्ननाशने काण्डं वर्गं वर्याः एवानो दूर्विनवृत सहस्रेण स्वक्रान्ते रथक्रान्ते विष्णुक्रान्ते वसुन्धरा शिरसाधारं रक्षतं मां पदे पदे भूमिनोद्धरिन् लोकधारिण उदयेन वरहेन कृष्णयेन सद्भावनां मृतिके हनमे पापं यस्माय दुष्कृतां मृतिके ब्रह्मादिकासाधिपतिं मृतिके देहि मे पुष्टित्वाय सर्वं प्रतिष्ठतम् ओम निधपतये नमः निधपतये नमः ओम निधपततान्तिकाय नमः निधपततान्ते नमः ओम ऊर्ध्वाय नमः ओम ऊर्ध्वाय नमः ओम ऊर्ध्वलिंगाय नमः ऊर्ध्वलिंगाय नमः ओम हिरण्याय नमः हिरण्याय नमः ओम हिरण्यलिंगाय नमः ओम सुवर्णाय नमः सुवर्णाय नमः
शिवलिंगाय नमः ओम शिवाय नमः ओम शिवाय नमः ओम शिवलिंगाय ओम शिवलिंगाय नमः ओम ज्वालाय नमः ओम ज्वालाय नमः ओम ज्वाललिंगाय ओम ज्वाललिंगाय नमः ओम आत्माय नमः ओम आत्माय नमः ओम आत्मलिंगाय नमः ओम आत्मलिंगाय नमः ओम परमाय नमः ओम परमाय नमः ओम परमलिंगाय ओम नमः परमलिंगाय नमः एतस्योमस्य सूर्य सर्वलिंग यत्र वाणिमस्तं पवित्रं ततो जातं प्रपद्यामि ततो जाता वै नमो नमः भवे भवेनादि भवे स्वमबोध्वाय वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमो श्रेष्ठाय नमो रुद्राय नमो कालाय नमो कलविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलाय नमो बलप्रमदमनाय नमः सर्वभूतदमनाय नमः अघोरेभ्यो घोरेभ्यो घोरघोरधरेभ्यो सर्वेभ्यो सर्वसर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् तत्पुरुषाय विद्महे मणिकण्ठाय धीमहि तन्नो शास्ता प्रचोदयात् रेवन्ताय विद्महे महाशास्त्रेय धीमहि तन्नो शास्ता प्रचोदयात् ईशानस्य सर्वविद्यानामीश्वर सर्वभूतानां ब्रह्मादिर्वदिर्ब्रह्मणोऽधिपति ब्रह्म मे अस्तु सदा शिवो यज्ञ विष्णोः यज्ञयुक्तयोक्तिः विष्णुवे स्वाहा यज्ञाय स्वाहा प्रतिष्ठता सायज्ञ पर्याप्त अनन्तराजाय सर्वजितमे नमो हिरण्यभावेन हिरण्यवर्णाय हिरण्यरूपाय हिरण्यपदाय गावदाय उमावते पशुपते रुदतं सत्यपुरुष कृष्णपिङ्गलम् ऊर्ध्वरेदं विरोपाक्षं विद्मरोपावै नमो नमः सर्वस्मै रुद्रस्मै रुद्राय नमो अस्तु पुरुषस्मै रुद्रस्मै रुद्राय नमो अस्तु कद्रुद्राय प्रचोदमिडोसते ओमचेलं सततं हृदये सर्वस्मै रुद्रस्मै रुद्राय नमो अस्तु श्री पूर्णा पुष्कलांभा समेत हरिहरपुत्रय स्वामिने नमः सुवर्ण दिव्य मंत्र पुष्पं समर्पयामि यानि कानि च पापानि